इब जाड्डे जाड्डे सारे ठाण आले रहेंगे। और ले दिव्या, तावली सी गेर आ, इसने ठुआ दूँ हूँ। अर वो छोरा योगी भी जागा ड्यूटी पे, भीतर आला मन्ने कर दिया। और तेरे बाबू ने मार दिया दंदाली, डांगरां ने बाहर बांध आएगा हमने। उसकी रोटी बणाई है ना योगी की, कदे वो लेट हो जा। बना दी थी, अरे वो बहू बना देगी कि मैं और सब्जी सब्जी और बनवाऊंगा तो। अरे कदे वा और के काम में लाग गई हो, भूल गई हो, तू जाके देख लिया। जब तक योगी ना जाए, इतने तू उड़े रोटी टुक्का देख ले। इब के करूँ, इसे बहू का गेला लागे, यो ना करवाऊँ तो यो रह जाए से। अरे यो पाछे कर लिया दिन में, यो तो पूरा दिन पड़्या है, उसका ड्यूटी पे जाण का टेम हो रहा। देख, देखा। कह के आई थी मैं, मखा रोटी बना दी कि मैं सब्जी सब्जी और बना दी। ठीक से, हो गया अड़े का? हो गया ये तो। पानी तो पाछे प्यावांगे, घाम लिकड़्या होगा। हाथ मार दिए, कदे तले सिल्ली रह जाए। अरे सिल्ला तो भाई रहेगा। आ जा, आ जा तावली सी। अब वो कोडी करी। पर अंदर ते गंडासे आगे बता अड़े के काम दे था यो। आ जाएगी, मैं तो जाऊँ। देख, देखा। चल, मैं भी चालू ही हूँ। लो आपका बैग। ले। इब कब आओगे? शनिवार एतवार ने आऊँगा। अच्छा। हाँ। फिर भी तो रोटी राटी की दिक्कत ही रहती होगी ना आपने? दिक्कत तो सै, होटल में खाणी पड़ी ही। होटल में क्यों खाओ? न्यू करो, आपने कमरा तो ले ही रख्या है अभी तक, मैं भी चालूँ आपकी गैल। ना ना, तू अड़े ही रह, हमने तो दो जणा ने मिलकर ले रखा कमरा। अच्छा, तो कमरा तो फिर आप अलग ले लियो। ना ना, सही कोनी लागे। नू आ ही जाऊँ हफ्ता आले दिन तो, और फिर माँ बाबू नू कहेंगे, देख गैल ले गया। माँ बाबू किमे ना कहवे, उरे तो फेर भी दिव्या जीजी है काम करवाण खातर। दिक्कत तो आपने होवे अभी तो। किमे दिक्कत कोनी, थोड़े दिन में गाड़ी ले लूँगा, फिर डेली अप डाउन कर लिया करूँगा मैं। हाँ, गाड़ी ले आओगे ना जब तो बढ़िया काम हो जाएगा, घर का खाणा पीणा हो जाएगा। न्यू है, घर का दूध दही की तो होड़ ही ना होवे। ठीक से, मैं चालूँ ही, नहीं लेट हो जाऊँगा। तने कुछ मंगाना है तो बता, अगली बार ले आऊँगा। ना, मैंने तो किमे ना मंगाना, और जे किमे चाहिएगा ना तो फोन करके बता दूंगी आपने। ठीक से, तो फिर मैं चालूँ, हैं? ठीक से। ठीक। चल पड़े बेटा। हाँ माँ, चल लिया, लेट हो गया मैं तो। रोटी तो खा ली ना? हाँ, रोटी राटी तो खा ली। जब मैं कहा था टेम तो रोटी बना दिया, बता लेट और हो गया रोटियां चक्कर में। ना ना बाबू, वो मेरी आँख लेट खुली थोड़ी। चले भाई। हाँ। इब कब आवेगा? अगले सप्ताह ही आऊँगा। तो भाई नू करे, मन्ने 2-1 हजार रुपया दे के जा, अगर स्प्रे लेनी खेत खातर। ठीक। अरे ना है, रहण दे भाई। ना, सही ना बाबू। ले, और चाहिए के? 2000 दे दे भाई। ठीक से भाई। तू और बता दी भी तो, पाछे मन्ने न्यू कहेगी फलानी चीज लेनी, ढिकड़ी चीज लेनी। मामा, मन्ने तो ना चाहिए। कोई ना, हमारे, हाँ, जाण दे छोरे ने, लेट होण लाग रहा। जा बेटा, आराम ते जाइए। ठीक से बाबू। ध्यान रखिए रे अपना। चाल दे तो खर्चा पानी मांगेंगे, न्यू नहीं पहले मांग लिया। बाबू, खेत में थी, इब आया था मैं। फिर हमने बता देंदा, मैं कह दूँ शाम ने इसने पीसेंगे। तो माता, वो रामफल ने इब क्यों देखे थे, जब उसने कही है भाई स्प्रे मार दिन में। अरे जा। ठीक से लिए ये बेटा, कोई ना। वो एकली से परान दिव्या, आ करवा दे किमे काम रह रहा हो। ठीक से, मैं जाऊँ से। हम बाहर बैठे हैं इतने। चाय बना लेती दो कप। 2 मिनट बैठ जाण दे, फिर बना लूंगी। जीजी, कर लिया के काम? ये कित काम कर लिया? के रह गया? इब गोबर थाप का आई सूं, ये आँच बुझ गया, इतना में चाट भी कोन रंधी है। योगी गया के? हाँ, वे तो गए, उनका ही टिफिन पैक करके आई हूँ। वो तो ठीक से, माँ बाबू की चाय बना के दे आई के? ना जीजी, चाय की तो माँ ने कही कोनी। माँ ने बोली घेर में जाके दिव्या गैल काम करवाया। ले ठीक से, तू आ गई तो ये दो चार काम बच रहे हैं, गैल लाग के करवा दे, तावली हो जाऊंगी। न्यू कर, डांगरा ने पानी पियाया, इतना चाट ने रांध के मैं न्यार काट लूँ थोड़ा सा। ठीक से, मैं प्या के आऊँ हूँ, जा। कर लो इतना। कद की बन जा और या चाट, पर राम जी ने ईंधन भी कोन सुकण दे, 6 घंटा लागेगा बनने में ने। फू फू करे जाओ बस। भाई, तू दवाई स्प्रे ल्यावे था, जाके लिया फिर, क्यों वार करे है? बाबू, पहले चाय तो पी लूं, फिर ले आऊंगा स्प्रे। अरे पाछे कब तू ल्यावेगा, कब करेगा बता? 2 दिन का अपना सारा पानी का वार रह रहा है। बाबू, चाय पीते सीधे स्प्रे लेण जाऊंगा, स्प्रे ल्याके सीधे खेत में जाऊंगा मैं। अरे बेटा, वार हो जाएगी, तू स्प्रे लिया, आके रोटी खा लिए। माँ, आज भी ही, फिर चाय पी के चले जाऊंगा मैं सीधा। अरे वह काम लाग रही है, कई बार में नहीं मुड़ेगा उनका काम। फिर माँ, एक जनी चली जाती घेर में, वा कर आती घेर का काम ही, एक जनी घर ने रह जाती, चाय पानी कर लेती अपने उरे। अरे बेटा, मन्ने ही भेजी है वा घेर में, तू जा, चल्या जा, लिया दवाई, आगे रोटी खा लिए। और के भाई जा, और ट्रैक्टर का तो राह ना होगा, हाथ आली टंकी तै करनी पड़ेगी स्प्रे तो। हाथ आली तै ही करूंगा बाबू। कोई ना, जोटा मार मार कर दिए हैं। ठीक सै। जा। तावला आ जाइए रे। यो छोरा भी ईब सिखा के नाकर मोले करण लाग गया। हाँ, नाकर मोले करण लाग गया। सारा खेत ने एकला साम रह्या सै। कदे तू जाके देखे सै, कोड ओड़ गेहूं हो री, कोड ओड़ सरसम। अरे तो इब गाभरू हो रह्या सै, इब यो ना करेगा, तिब भी मैं ही करूंगा के? वो योगेंद्र तो ड्यूटी जा सै, बता वो तो क्यूकर संभाले खेतां ने? मैं न्यू ना कहूँ अक योगेंद्र ने कह दे छुट्टी करके खेत संभाल लेगा, गेले तो जा ही सके है। अर फिर बड्डा आदमी सो समझावे, इसमें कम खाद गेरी, इसमें ज्यादा गेरी है। अरे तो लेके तो आवे, समझा तो मैं दूंगा पाछे। यो ल्याते हाणी ए ना ना करे है पहले। ठीक सै स्याणा, मैं तो के कह सकूं। लिया आवे सै, फिर मैं जा आऊंगा खेत में इसके गेल, बता दूंगा इसने। मैं बना ल्याऊं चा, वह कई बार में आऊंगी। फिर न्यू कहा मेरा जड़ में बैठ गई। माँ। हाँ। तमने तो वार ए बहुत लगा दी। माँ, काम बच रहा था घेर का, और आप मेरे तै पहले बता देती चाय की, पहले चाय बना देती मैं। घणा काम कड़ै बच रहा था, भैंसे नुहाणी थी। माँ, डांगर नवाणे भी थे और वा आँच बुझ गी थी, चाट कोनी बनी है। ठीक सै, इब एक जणी चाय बना दो और एक जणी आटा उसण ल्यो, फिर दोनों जणी लागे रोटी पो लियो। ठीक सै माँ। हाँ, तावली कर दो काम, के बेरा मन्ने खेत में जाणा पड़ जा तेरे बाबू गेले। ठीक सै। सुणे है? फालस धर और गुलाबी रंग की चूड़ी लेते आइयो। अरे पीसे तो कोनी इतने, कित तै ले आऊं? वे दवाई आला में मेरे धोरै तो 500 रुपये बचे थे। हाँ तो वे तो भतेरे, बेरा है मौसी की छोरी का ब्याह और साड़ी तैयार करूंगी। या रही साड़ी, या पहर लिए। तमने तो पुराने कपड़े भी नए दिखे, तने बेरा 2 साल होगी इस साड़ी ने। तो घर ने पहरेगी तो पुराने होंगे, या नू ल्याई थी तू, कोई ब्याह शादी हो, प्रोग्राम हो, मैं पहर लिया। तो एक साड़ी अगर दो तीन ब्याह में पहर लें तो वसूली हो जाया करे उसकी, हर ब्याह में थोड़ी ना पहरूंगी। अरे तो वसूली ना करनी आपां ने, आपां ने अपने ब्योंत देखना है घर का, समझी? ब्योंत देख के बात कर रही हूँ। इब जा साड़ी ने तैयार कर लूँ ना, मौसी की छोरी का ब्याह में भी याए पहर लूंगी और सत्या के कुआ पूजन उस पे भी वाए पहर लूंगी मैं। ठीक सै? ठीक सै, ले दूंगा। और चूड़ी वेलवेट की ले आइयो। अच्छा, ले दूंगा तो मैं। बस काम की कह दो। आज के में जाडा कम सै, है ना? हाँ, धूमर तो घणी थी, पर जाडा कम सै। काल तो आंगली सुन्नी हो रही थी। थमने के गोबर गेरना सा, आंगली सुन्नी हो रही थी। अरे गोबर तो ना गेरना, लेकिन बाहर तो हम भी हांडां हां, जाडा तो हमने भी लाग गए थे। सवेरे उठ के चूल्हा के भेड़ से आग बाल ले, होक्का भर ले, जाडा जमा ए कोन लागे। के करां? उठ लिया भाई? हाँ बाबू। बखत तै उठ लिया बेटा। ए माँ, रात ने वार होगी थी खेत में। रात ने भी वार होगी, अर कल स्प्रे करण में भी वार होगी। मैं कहा था टेम तै चले जा, ल्या कर स्प्रे कर दे, लेट हो गया ना, होण पाई ना। तो बाबू वा सूंड पाट गई, वा ठीक करवाण लाग गया, उसमें टेम लाग गया फिर। अरे तो ये काम भाई अपने टेम रहते देख्या करे। क्यों छोरा का गेला लाग रहा सै? उजाड़ हो गया, होना था हो गया। अरे बाबू, स्प्रे की क्यों चिंता कर रहा है, मैं आप कर दूंगा आज। अरे भाई, करनी तो तने आप ने है, और इब भी तो बाबू की बाट देखे है। जब गेला लागे स्प्रे करवाया होगा तो किम बिगड़ जाएगा के? अरे इब मेरे बस की कोन्या, सारी उम्र ना करया सै, इब कोन्या शरीर साथ दे रहा, बता। बाबू, तू क्यां तै चिंता करे है, मैं आप कर लूंगा स्प्रे। आज टेम तै चले आ जाइए, कदे आज भी लेट कर दे। ठीक सै, जाऊं हूँ इब। चा ना बनी है के माँ? अरे बनावै थी वा छोटनी बहू, वा दिव्या के करे है? भीतर लाग रही है किमे काम का। बेरा नहीं बस बहू ले, का चाय पी के चले आ जाइए। ले आए गई। ले ले, चा चा हो रही थी, के अमृत सै। गाभरू बाळक तड़कै अध बिलोई लासी, दो म्हारे मग्गे गेर के नूण। माँ, मेरा को जी करे ना अध बिलोया पीण का, मन्नै तो जाडी जाडी चा चाहिए। अरे अध बिलोया ना भावै तो कम तै कम दूध का मग्गा ले लिया कर, या चा बड़ी तन्नै पहलवान बणावैगी। हे पूनम, तू न्यू कर जा, रोटी राटी बणा ले, अर वा घेर का दिव्या कर आवैगी, तावळा काम बण ज्यागा। ठीक सै माँ, बणाऊँ। सब्जी के बणाऊँ माँ? ए बेटी, लासी होगी, कढ़ी बणा ले, दो एक पत्ते पालक के गेर दिए, थोड़ी मेथी गेर दे, ये ले। अर सांझ आळा खेत में जाऊंगी मैं, बथुआ तोड़ ल्याऊंगी, सांझ नै हरया साग बणा लेंगे। खेत में तो माँ स्प्रे मारूंगा जी, कदे अपणे ले माथे तोड़ै तू। अरे तेरे ताऊ रामफल आळा में तै तोड़ ल्याऊंगी। ठीक सै, तोड़ लिए, जाऊं बाबू मैं तो। हाँ जा भाई, तू तो टेम तै। जाडी जाडी रोज चली जा खेत में, बथुआ तोड़ ल्यावै, कदे भुज्जी बणा ले, कदे रायता बणा ले। देख ले, माँ का लाडला, न्यू नी अक मैं तोड़ ल्याऊंगा माँ। कोन्या, ये काम तो ये कर लिया यार, बथुए बुथुए आळे, साग पात आळे। ठीक। और घणे काम हो जाए। तोड़ ल्याऊंगी। चा बणा ली के? हाँ, बणा ली चा तो। माँ बाबू नै पी ली? हाँ, पी ली माँ आज। तेरे जेठ नै? उन तै भी दी आई। फिर ठीक सै। अरे वा माँ न्यू कहवै थी, आप घेर का काम कर आइयो, इतने मैं रोटी सब्जी बणाऊंगी। ठीक सै, मैं कर आऊंगी घेर का। मैं बणवा देती तेरी गैल रोटी, फिर चली जाऊंगी। ना, ना, मैं अपणा आप बणा लूँ, फिर वार हो जावेगी। जाके डांगरां कै कर आओ इतने। ठीक सै, तो जाऊँ हूँ। अरे, कित जा रहा भाई? खेत में जाऊँ हूँ। तू तो कई दिन में दिख्या रै, कित जा रहा था? मैं तो यार कित ना, गाम में रहूँ, तू ही बेरा ना कित लाग्यो रहवै। बस खेत कार का काम करां हाँ। अच्छा। एक काम था यार, करवा दे तो। बता। अरे एक लैन है, वा पड़वाणी थी। चाल भाई, पड़वा द्यांगे, हम तो किसी के काम नै नाटैं ही ना। ओ भाई, एक काम और था। बता भाई, तेरी खातर के काम की मनाही सै? स्प्रे और करवाणी थी भाई। ठीक सै, फिर पार्टी शार्टी भी करनी पड़ेगी मैं। अरे कर द्यांगे पार्टी, कौन सी बड़ी बात सै। चाल फिर। आ जा तो। ले भाई, लास्ट लगा दे। लाग गई भाई। अरे मौज कर दी हमें ते, ना अकेले तो मेरे तीसरे सुने में ना लागती। टेंशन क्यों ले, मैं रहे यार। ए भाई, एक काम और करवाणा पड़ा तन्नै मेरे गैल। के? भाई, स्प्रे और करवाणी पड़ेगी अमित। स्प्रे करवाणी है ना, तो भाई पार्टी करनी पड़ेगी। अरे पार्टी भी कौन नाटै भाई, बता के खावेगा? खाणा किसनै सै? ठंड देख कितनी हो रही सै, पीवांगे। अरे वै तेरा भी स्प्रे मगज में चढ़ जाएगी। भाई मैं के पिया करूं? अरे पीवै कौन सै, मैं के पिया करूं, लेकिन ठंड में स्प्रे करागो ना, तो भाई दो दो पैग तो मारणा पड़ेगा। और तू भी मार लिए दो पैग। ना यार, मैं ना पीऊं। बावळो है के, ठंड में स्प्रे नहीं होवे, मार लिए दो पैग। ले पीसे दे, मैं लेके आऊं। अरे भाई, पीसे तो यार उधर है कोटड़े में। चल तू मेरे तै पैसे दे, मैं लेके आऊं। मैं नहीं पीऊंगा यार। अरे कुछ ना हो, तू पहले पैसे दे, चल। आ लिए? हाँ। फिर तुम मेरा सामान ना लेके आए? अरे यार, वो तो मैं भूल गया। तमने बेरा ना, मन्ने ब्याह में जाणा है, 2-3 दिन सारे रह रहे हैं, साड़ी और तैयार करनी। कोई ना, फिर ल्या दूंगा। फिर कद ल्या दोगे? सांझ तड़कै मैं ल्या दूं, तन्ने के ब्याह में जाणा है। हाँ, इब कौन का ना जाणा, कम तै कम एक दिन पहले तो जाऊंगी। ठीक सै, तो ल्या दूंगा, रोळा ना घाल। ये बास क्यां की आ रही है? बस, अरे, वा स्प्रे नहीं करी थी, उनकी आ रही है, या मेरे और दिमाग में चढ़ गई। फिर किमे मुंह कै बांध लेते। अरे, को ध्यान में रहे ना, फिर वा किमे गोली गाली, जब हो गया, सिर चकरावै मेरा। तू न्यू कर, एक कप चा बणा, पी के सोऊंगा मैं। चा तो पाछे पियो, एक काम करो, पहले नहा ल्यो। तू पाणी गर्म कर, फिर नहाऊंगा, तो इतने पहले चा बणा। ठीक सै। माँ बाबू कित जा रहे? बाबू तो गया तासां पे और माँ गई बाला ताई अर कै। चल ठीक सै, बणा तू चा। याद करके ले आइयो फिर। अच्छा। जीजी, फिर कद जाओगी ब्याह में? ए के ब्याह में जाऊंगी, तेरे जेठ कानी मैं फाल अस्तर मंगवाए थे, वे ही ना ला के दिए। अब साड़ी तैयार हो जाती तो जाऊं। अच्छा। भाण बेरा तन्ने, 2-3 दिन सारे रह रहे ब्याह के। मौसी की छोरी का हूँ ब्याह होगा, कम से कम 1-2 दिन पहले ही जाऊं मैं। फिर आपने एक भी कपड़ा तैयार ना कर राख्या? के तैयार कर रखे हैं, कहवे हैं ल्या दूंगा काल, तो न्यू करिए, काल ल्या देगा, घर का अर भैंसां का मैं निपटा लूंगी। तन्ने आवे है, मेरा ब्लाउज सीम दिए और साड़ी ने तैयार कर दिए। हाँ, वे तो मैं कर दूंगी, आप टेंशन ना लो। टेंशन तो हो ही रही है। कोई ना, काल ले आवेगा जब कर द्यांगा। फिर एक रात खड़ी चोट कर देगी तैयार? वो मेरे ऊपर छोड़ दे, मैं अपना आप कर दूँ। बस तो फिर ठीक है, तू तैयार कर दे, यही उम्मीद थी। काम मैं निपटा लूँगी आपे। बस तो फिर अपना आप हो जाएगा। ओहो, आज तो घणा लेट हो गया उस सुरते के चक्कर में। न्यू बोल्या एक बाजी और मार ज्या। मैं तो भाज्या, मैं खावा, मन्ने भूख लाग री, रोटी खाऊंगा जाके। एक बात बता, सुरते का ब्याह रख्या सै के मेरे? एक बाजी और मार आ भाई, ये काम आवैं तन्ने ताश खेलने। अरे कोई ना, एक आध बै कोई माणस कह दे, जिद कर ले, तो उसकी माननी पड़े है। माणसां की मानी है थमने, लुगाइयां की तो मानी है कोनी। अरे तो के करना है, एक दिन लेट रोटी खा लूंगा। ल्या, बना रखी है तो घाल ल्या। ये आ गई पूनम। ए पूनम। हाँ माँ। तेरे बाबू को रोटी घाल के ल्या दे ना, फेर ताश खेलण चल्या जागा यो। अर वो जनक आ लिया के, खेत में जा रहा था? आ लिए बाबू वे तो। फिर कित सै, के कर रहा है? कुछ ना बाबू, सो रहे सैं। सो रहे सैं? के हो गया? तबीयत तो ठीक सै उसकी? तबीयत तो ठीक सै बाबू, वे स्प्रे करके आए ना, उनके दिमाग में चढ़ गई। ले, देख किसा बावळा छोरा है। अरे स्प्रे करण जा तो कम तै कम नाक पर ढाठा ढूठा मारे, आंख्यां नै ढाके, ये बात बतावण की है के? कह्या ना था गेले चल्या जा, सौ बात बताओ अपणे बालक ने, पर ना, ताशां आळा धोरै कुण जावे फिर? अरे ताशां आळा धोरै तो मैं बाद में गया सूं, सवेरे मैं खेत में गया था, जब वो को लिकड़्या ना घर तै। बेरा कोनी, काणी का काजळ कोनी सरै, इतने मेला भी चढ़ ले। इब बता, मैं पूरे दिन खेत में ही बैठ्या रहूं उसकी बाट में? ओहो हो, बाट ना सी, भैंस चराणी थी, सप्रे करवा के आणा था। ये जब किमे उक चुक होगी तो घणी दिक्कत होगी, तो उसका नींबू नांबू दे दे उसने। चल कोई ना, थोड़ी बार सो लेगा तो गाला सा उतर जाएगा। ठीक सै, ल्या दे बेबे, रोटी घाल के ल्या दे। ल्याऊं सूं। ल्या बेटी मन्नत, ल्या दे रोटी। और रोटी खा के सोया है वो है? रोटी ना खाई उनने, चाय बनवाई थी, फिर चाय भी मैं लेके गई जितना तो सो लिए थे वे। ठीक सै, उठ जा जिब और बना दियो। ठीक सै। लाग सै तो एक हुक्के में आग धर दे ना। तेरे तो दो ही चीज याद सै, हुक्का अर ताश, और के काम सै? अरे तो इब बता, मैं पूरी उम्र कमाया सूं, इब शरीर बूढ़ा हो गया तो हुक्का पी लिया, ताश खेल लिया, यो ही रह गया इब। सही कह, इतना बूढ़ा हो गया, तेरे हाण का कोई दरखत भी ना रह रहा। तन्ने तो सारी हाण मजाक सूझे जा सै। बता, एक हुक्के की ए कही सै। हुक्के आली आँच ना सै, ढासरिया में बणा सै चाट में तो धोरे बैठ के न। ले, तेरा ना जी करे, टाल कर दे भाई, हम तो टाल कर दें हुक्का पीने की। वो मैं न्यू कहूँ थी, एक भैंस और लिया उन्हें, इसा ही हरिया एक का लेणा, इसा ही धोयांगा। अरे एक ले हरिया तो भैंस ना आवे, भैंस लेण खातर पूंजी चाहिए। माड़े तै माड़ी भैंस भी ले होगी तो आज के दिन लाख रुपया तै घाट ना आवे। देख ले स्याणा, कर ले ओळ सोळ। मैं तो न्यू कहूँ थी, अगर दो भैंस्यां का धीणा हो जा ना, तो एक का तो खाया जावे, अर एक भैंस का दूध बेच के ना दोनों भैंस्यां का चाट का खर्चा लिकड़्या हो। अरे कित्ते कर लियो ओळ सोळ, इब यो योगी सै, इसकी तनख्वाह में तो घर खर्चा चाल रहा सै, एक ना एक खर्चा अगाऊ खड़्या रहे सै। अर रही है खेती, खेती में 6 महीने लगाए जाओ, पाछे देखो राम जी किमे दाणे दे दे तो, वा भी आस कोन्या। देख ले स्याणा, मैं तो न्यूए कहूँ थी, फिर ना ही ब्योंत तो आगे नै ले लियो। देखें, उठ गया भाई? हाँ बाबू। अरे स्प्रे करण गया था, कम तै कम इतनी समझदारी होणी चाहिए, मुंह पे किमे ढाठा ढूठा मार ले। ओ मारया तो बाबू, वे हाथ हो गए थे, फिर वो दोबारा बांधण ना पाया मैं। इब बेटा तू बालक तो रह ना रहा, अक तेरे तै एक एक बात समझाणी पड़ेंगी। कई बार कर ली स्प्रे, इब तने बेरा होणा चाहिए। हाथ हो तो रेत तै रगड़ के धो धा ले, बता। एकला रह गया था बाबू। कोई ना, आगे ध्यान राखिए, और आगे जा जब मन्ने बताइए, मैं तेरे गैल चालूंगा, ठीक सै? हाँ, या हुई ना बात। ठीक सै बाबू। पहले चले जा तो इतनी हरकत होई कोनी यार। इब नहा धो ले, अर किमे खा ले। वा बोड़िया न्यू कदी खाया भी कोनी किमे। चल, उठ ले इब। आड़े बैठा रहेगा के? होक्का भर के ले आओ तो होक्का भर ले। ना वो भैंसां छान, वा तूड़ी छनवा दे थोड़ी, आ जा। चल। अरे भाई, तू न्यू कहो था, वा सूंड ठीक करवा दी। मैं सवेरे खेत में गया था, निरा पाणी खुला चाल्योड़ा है। ठीक तो करवाई थी बाबू, वा लीकेज रहगी। यो भी तो खेत में जा रहा था। यो बेरा ना के खा के सोवे सै, वो सारा रेत कट रहा है। कम तै कम भी एक अढ़ाई गेहूं का खराब हो रहे हैं। बब्बो वाली की रह गई थी, जै मारी वो जा रहा है पाणी। अरे तो अरे बंद कर दूं तो लेन ना भीजेंगी। बेटा ध्यान तो जोड़ दे। बाबू, माँ। आ गया भाई, आ गया। ए पूनम है, पूनम है, चाह बना योगी खातर। बना दे बेटी, अर म्हारी भी बना दिए। हाँ बेटा, ठीक सै ना? ठीक सै माँ, थम बताओ। भाई जाडा होण लाग गया, और रजाई नै और ले जाइए, उस कम्बल में के जाडा डटे है। ना, वो तो ले ली बाबू रजाई तो। अच्छा, चलो ठीक सै। हाँ, जाब्ता रखे भाई, ठंड का। हाँ। यो देख ले। यो देख ले भाई, बेरा ना दिन भर, दिन भर डल होता जा सै, के आलस चढ़्या रह सै। बाबू जमींदार है यो, आच्छे आच्छे सुन्ने हो जावे हैं। सही कहे बाबू भाई, जाड्डा में रातू लाइन बदलेगा तो सुन्ना तो होएगा। अरे चला के छोड़ दे, रात नै क्यां नै लाइन बदलनी है बेटा? चला के छोड्या काम ना चाले माँ, देखणा पड़े लाइन नै। मैं तो कही थी भाई, वे छुक छुक लगवा दियो, लाइन ना बदलनी पड़ेंगी। अरे भाई, यो सीजन काट दे जने, दुख सुख पा कर, कर ले किमे टाइम पास। तो बाबू, उन में के मामला तो लागे है, लगवा लियो, सब्सिडी मिले उन पै तो। अरे तो ईब तो फाइल बनवावांगे, फिर वा पास होवेगी, कई दिन लाग जाएंगे, अगली फसल में करवा देंगे। ठीक सै। दूसरा पाणी लगण लाग रहा सै। और कोई ना, इब कद बदल ल्यूंगा, अगली फसल में देख ल्यूंगा, लगवाओगे कि ना। क्या मैं माँ बेच का भाई, मैं चाल पड़्या रहूंगा तेरे साथ, और तो क्या कर सकूं? जाड्डा में खामखा ही बीमार हो, मैं आप बदल ल्यूंगा। राम राम ताई। राम भाई। राम राम भाई। हाँ भाई जनक, खेत में चालां। अरे थारे खेत दूसरी ओड़ सै, म्हारे दूसरी ओड़, तू क्या करेगा भाई इसके साथ? ताऊ, मैं इसकी लाइन बदलवा दूं, यो मेरी लाइन बदलवा दे, जल्दी काम बन जाए फिर। हाँ ठीक सै भाई, कर लिया रो रल मिल के। ठीक सै बाबू, जाऊँ मैं। अरे चाह बण लाग रही है, पी जा। ए माँ, रहण दे चाह तो, चल भाई। अरे बना दी। ले भाई योगी, इसका है ना बेरा पट्या, कदे तो न्यू कहोगा मैं चाह पिए बिना खेत में ना जाऊं, कदे न्यू कह मैं चाह पी के ना जाऊं। जा बेटा, तू तो पी ले, भीतर बना दी होगी चाह ना पूनम ने। ठीक सै। हाँ, और के, कर ले भाई आराम, थक्या आ रहा होगा ड्यूटी पर तै। यो छोरा किमे घणा नहीं रहण लाग्या जनक गेल। हाँ, मैं भी देखण लाग रहा हूँ कई दिन तै कि मैं ज्यादा ही चक्कर काटण लाग गया जनक की गेल। बेरा नहीं के काम करवावै सै इसा इसका। अर मन्नै तो यो घणा सा ठीक भी ना लागता, गाम में घणी बढ़िया बात ना चाल रही इसके बारे में। खैर ठीक बेठीक का तो हमने के बेरा, मन्नै तो यो इब्बे देख्या सै। अरे मैं तो गाम में जाऊँ हूँ, मेरे धोरे के खबर ना आवे। अच्छा। कोई ना, खैर आपां नै के करणा सै, के मन के मदद करवाओगा जनक की। देखिए स्याणा। छोड़ तू घणी टेंशन ना ले, आप कर लें खेतां का काम। लो जी चाय। आप आते के फोन में लाग जाओ सो। अरे कुछ ना, वो कंपनी का है, थोड़ा काम आ रहा था। अच्छा, मैं नू कहवे थी, अगली बार आओ ना तो मेरी खातर भी एक जैकेट ले आइयो। अरे जैकेट जुकेट तो सब ले आऊँगा मैं, बस एक बार यो प्रमोशन हो जाए मेरा, फिर न्यू है खर्चा करती आनी देखना ना पड़ेगा इतना। क्यों, तनख्वाह भी बढ़ जाएगी फिर बढ़िया। तो वा बात तो ठीक सै, पर जरूरत तक का सामान तो ल्याणा ही पड़ेगा ना। ठीक सै, ल्या दूंगा मैं। पिछली बार वाली पहरे डोलो हूँ। हाँ तो कोई ना, ल्या दूंगा, कह तो दी। ठीक सै। और पानी गर्म कर दूँ, नहाओगे आप? ना ना, इब ना नहाऊँ मैं, जाड्डा में सांझ नै थोड़ी नहाऊँगा, सुबह नहा के आया था मैं। ठीक है। दिव्या। हाँ माँ। मार दी दंदाली। हाँ, कर लिया काम तो। तो न्यू कर हरियाली आ टेम तै, ये चाट सेव मैं रांध लूंगी। हरा तो ले आऊंगी माँ, एक बात कहनी तेरे ताई। बोल बेटी। बेरा कोनी मेरी मौसी की छोरी का ब्याह है, बताई थी थारे तै। हाँ। थारे बेटा धोरे मैंने साड़ी की फोल अस्तर मंगवाई थी, वे ला के कोन दिए उनने, इब के पहरूंगी मैं उड़े? अच्छा ही, फिर तन्ने मेरे तै भी ना बताई। मैंने उन तै कही थी, बोले ठीक सै मैं ल्या दूंगा, करते करते 2-3 दिन टपा दिए। के करां बेटी, कोनी याद रही होगी छोरे के। असल में तो यो खर्चा ही कोनी लिया दिया अंदर। तू न्यू कर, संदूक में और देख ले, कोई साड़ी पड़ी हो तो वा ले जाइए बेटी, के तैयार हो सै 2 दिन में। के ले जाऊं माँ, वे तैयार हुई थोड़ी ना है, वे भी तो तैयार करनी पड़ेगी। मने इसा लागे मेरी टाल ही होती दिखे ब्याह में जाना। ना बेटी, टाल नहीं करया करे। अर मौसी मासी की छोरियां में असल तो कोई बुलावे कोनी, अर बुलावे तो थम टाल करके बैठ जाओ। एक के साड़ी तो कोनी, और सूट साट ले जा लाडो। ले जाण ने तो मेरे धोरे सै, खुद भी तो पहरूंगी ब्याह में। कोई बात ना, देख लिए को और पड़ी होगी, घणी ए साड़ी पड़ी तेरे संदूक में। हाँ, बस उन पुराणियां ने पहर लूं, न्यू कहवा री हूँ जमींदारां के ब्याही ए छोरी। ए बेटी, मेरे आला संदूक में देख लिए, मन्ने के थारे ते न्यारी राखणी है, मेरे को सी छोरी सै, अक वे ले जाएंगी। मैं पूनम तै कह दूंगी, वा तैयार कर देगी, मेरा फाल अस्तर ला दियो। ठीक सै, ल्या दूंगी, तू मेरे आला संदूक में देख ली कोई साड़ी पड़ी हो तो। अरे तावली आ जा, अरे लिया भाज के ना। ल्याऊं हूँ। छोटे छोटे दिन सै। एक बात तो है भाई। के? जगह तेरी गत सै। जगह तो भाई बढ़िया है ही। और ना तो कोई आदमी आवे ना, और किमे कह ढाला बने, खाई पी करो ना। और तो जब ही तो उरे लेके आयो मैं तने। भाई मेरे धोरे तो इसी है, वो फूटा टूटा कोटड़ा। मेरे बापू तो कह के छिक लिया, मो नया बनवा ले। और बाकी चीज भी भाई तू तो आया मजा? मजा आने लग गया भाई जिंदगी का। लाइन भी बदलवा के मिल रही। बावली बूच, बदल तो दी लाइन, लाइन बदल गई तो पी रहे हैं। अच्छा रे, मन्ने तो बेरा ए ना पाट्या। या चीज भी भाई कसूती है, दिमाग ने जमा साफ कर दे है। मैं तो नू लागे किमे काम ना करे उतना ही। देख्या, कही थी ना मन्ने तेरे ते, अक सारी हार उतर जाएगी दो पैग में ही। अर जाड्डे जाड्डे अब नू ही ले आऊंगा मजा। ठीक सै तो फिर तू नू कर भाई, एक पैग और बना दे, घरां जाऊंगा मैं फिर। बावली बूच सै, के करे घर जाके? बढ़िया पीऊंगा और उरे बढ़िया बना खाऊंगा। अर अंधेरा होण लाग रहा है, के करेगा घर जाके? उरे ही रहूंगा आराम से। भाई, लाइट भी आओगी रात ने, वे भी देखनी है लाइन। लाइन ही देखांगे, ले तू एक और। बना तो भाई, बना। बता, ओडाण हो रही है, ईब लग ना बड़या है घर में, कित सै कित ना सै। फिर तू गया था खेत में? अरे गया था, मैं तो रात ने भी गया था, सवेरे उठ के भी एक चक्कर मार के आया हूँ, मन्ने तो किते पाया ना वो। फिर फोन फान कर लिया हो? माँ, मन्ने फोन करा था बेटा धोरे, फोन भी बंद आवे है उनका। इसा कित गया फिर? के बेरा कित गया? संगत में इसी में पड़ रहा है। मन्ने पहला ही शक था उस छोरे पे। और रामतार आला बुलावण आया करता, मन्ने तो उस दिन शक हो गया। ले, यो आ गया। हाँ भाई, अरे के सोच रख्या है तने? कित रहे सै, कित ना? किसे ने बतावे भी का? फोन सै वो स्विच ऑफ आवे है तेरा। वो बाबू चार्ज ना था जब बंद हो गया। तू था कित? खेत में तो कोन था। रात ने जाड्डे में भाज्या गया। मखा भाई के हो गया छोरे के? फोन भी स्विच ऑफ आवे सै, ना कोई बेरा दिया। ना किमे पहर रहा, ना किमे ओढ़ रहा तू। वो अमित आले खेत में चले गए थे। अरे तेरे में दारू की बांस आ रही है, दारू पी के आया है के? दारू के पीवे है यो? अरे यो मुंह सड़न लाग रहा है इसका। उरे ना एक बारी, मन्ने सूं देखण दे। ये कर्म भी सीख लिए। सच्चे इसी भुंडी बांस आवे मुंह में तो। अरे। या तो वही आ रही है माँ। अरे या जीभ तुतलावे रे, या भी वो तुतलावे है। बेटा, ये अच्छी बात ना है। जब मन्ने न्यू बेरा होता अक तू ये कर्म सीखेगा, रात ने दारू पीवेगा, तो मैं ना चल्या जाता खेत में, तन्ने घर ना राख लेता। मन्ने तो किते ना दारू पी राखी माँ। माँ, मन्ने नू लागे उस दिन भी ना दारू पी राखी थी की, इसी बदबू आ रही थी और बूझण लागी तो नू बोले स्प्रे चढ़ गई दिमाग में। वा तो माँ स्प्रे थी। और आज कौन सी स्प्रे चढ़ रही सै? कौन सा सेंट छिड़क राख्या है? अरे हम तेरे माँ बाप सां, अच्छी ढाल जाणां हां। अरे हम तो इतना सहारा लावण लाग रहे थारे, मखा ले म्हारे बालकां की जिंदगी सुधर जाएगी, सुख पावेंगे। अर थाम न्यू दारू पिए हांडोगे, तेरे भरोसे सब किमे छोड़ दिया था, मखा इब संभाल लेंगे बालक। सारा खेत तेरे भरोसे सै। तो संभाल रखा मैंने, अर कितन दारू पी रखी, वही बहम करण लाग रहे थाम। इसने खेत संभाल रख्या सै, अर आपां इसने संभाल लिया। देख लिया? अरे के देख लिया? हम तो न्यू सोचे थे ले औलाद स्याणी होगी, किमे सुख मिलेगा, काम तै पंडा छूटेगा। हाँ। पर ना, या तो दूनी टेंशन करै, हर काम का तो बेरा है ना। वो छोरा नै बेरा पाटैगा, वो दिन रात एक करके नै ढूंढ चलाण लाग रह्या सै, हैं? घर तै बाहर रहवै सै ड्यूटी पे। बेरा तो छोरे नै ना, इस गाम गुआंढ नै बेरा पाटैगा, जब न्यू पी हांडैगा तो एक दिन यो नालियां में तै उठा के ल्याणा पड़ेगा। मन्नै तो इसे आकार लागै हैं। सावळ बोल स्याणा। के सावळ बोलै? तेरै आगे दिखै कोनी, काल तड़कै ही का लिकड़्योड़ा, आज बड़्या सांझा के। अरे हाँ को भरै नी, कसूर करणी है, हाँ भरै ही कोनी असल में तो। न्यू नी सोचै, मेरा मुंह सड़न लाग रह्या सै, माँ बाप आगे खड़्या सूं, ले इब तो साची साची हाँ भर लियो, हाँ बाबू गलती होगी, पी ली, आगे तो ना पीऊंगा। इसकी उतरै जिब समझा दिए इसनै, जे मानै तो। अर ना बराबर का हो रह्या है, के समझाए, समझै सै, ऊत का जूत गरू हो सै। मानैगा तो ठीक सै, म्हारा काम सै समझाणा भाई। ये म्हारे तै तो को आगा आगा हाथ पसारे जानै। रोटी घाल ल्याऊं के? रोटी तो मैं पाछै खाऊंगा, तू पहले उरै बैठ। के बोली माँ बाबू आगे, हैं? दारू की बास आवै है? जब मन्नै कही स्प्रे की आवै है, तन्नै घणा बेरा है के? क्यां की बास आवै है, हैं? तन्नै घणा बेरा है के? हैं? तन्नै घणा बेरा है? तो गलत के कही थी इसमें? इसी बदबू आ रही थी उस दिन भी। ए, नहीं मानना, फिर क्या है? हैं? डटी जा तू। बुला माँ नै। बुला। बुला। रहने दो। रहने दूं? हैं? फिर बुलाई मेरे बीच में। मैं तो किसे भी कोनी कहूँ। बता दी है आज के पाछै जा मेरे बीच में बोल गई ना, इसी मार मार दूंगा, कहने दिखाण जोगी नहीं रहेगी। समझ गई? तू पैर की जूती है, पैर में अच्छी लगेगी, सिर पे नहीं। अरे चल, रोटी ले घाल के। अरे! आवेगी मैं। जीजी। हाँ। के बात होगी? किसी आवाज आ रही थी? किमे ना। किमे तो बात हुई होगी, बता ना। कहन लग रही मैं किमे ना। कुछ तो छुपा रही है तू मेरे तै। किमे ना छुपा रही, तेरे जेठ खातर रोटी घालूंगी। रोटी तो मैं घाल दूंगी। तबीयत उबीयत खराब है क्या आपकी? तबीयत ठीक है मेरी, तू रहने दे, रोटी मैं आप घाल लूंगी। ए बथुआ चीलुआ सीधा सीधा सै जमा ए। एक आधी डाखळ हो जाए किमे बथुआ तोड़ ल्यां। माँ। हाँ बेटी। एक बात पूछूं आपसे? दो पूछ ले लाडो। वो आज जेठ जी दारू पी के आया था के? हे बेरा ए कोनी हमने तो, के करे सै। ले गए खेत का नाम, न्यू कहा करे संगत इसी है सोभ्या, कड़ै कड़ै बैठा बेरा ए कोनी। माँ, मन्नै तो इसा भी लाग्गै है अक जेठ जी नै जीजी गैल मारपीट करी हो। ना बेटी, इसा तो किमे ना होया। माँ, बाहर नै ना, भीतर कमरा में। मन्नै तो आवाज सी सुणी थी। बाकी मैंने दिव्या जीजी से पूछी भी थी, पर उनने तो मेरे तै किमे ना बताई। अच्छा, ये बतावै तो के थी वा, भले घर की सै। हर बाण मैं पूछ लूंगी, और के करूं? हाँ माँ, आप पूछ के देखियो, के बेरो आप तै ही बता दे। इसी तो कदे नौबत ना आई थी। तेरा बाबू ने कदे ना पी, मन्नै तो दारू पीड़ा देख के डर लाग्गै सै। ठीक सै माँ, थम पूछ लियो एक बार। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, मैं आप पूछ ल्यूंगी। हर किमे न किमे तो समाधान घाल लांगे। करना पड़ेगा माँ, किमे ना किमे समाधान तो, न्यू थोड़ी घर चलेगा। कोई बात नहीं, करांगे बात दिखाण। तोड़ ले, थोड़ी डाखळ तोड़ ले, मैं थोड़ा चीलुआ तोड़ ल्यूं। ठीक सै माँ। दिव्या। हाँ माँ। ठीक सै तू? हाँ। मन्नै एक बात बता। बूझ। साची साची बताइए, जनक ने तेरे ऊपर हाथ ठाया था? ना माँ। उरै नै मुंह करके बता। ना, नाटण लाग रही मैं? तू तो नाटण लाग रही बेटी, पर तेरी माँ सूं मैं, तेरी आँख्यां की सारी किताब पढ़ ली। ना माँ, इसा कुछ ना है। और थम भी थारे बेटा ताई किमे ना कहियो। मैं किमे ना कहूँ, बस मैं तो न्यू पूछूं थी, अक किमे उसी सी बात हो ना, तो बता दिए, लको के ना राखिए। ठीक। अर मैं किमे कहूँगी, तो के मानना है मेरी? जा कर ले काम। ठीक है। मारी तो सही, इसका मुंह बताण लाग रहा। ना या तो इसी राग हंसदी खेलदी। अर इब इसका आंख्यां का पाणी ए ना सूखदा। इसका बाबू का करूँ बात। लौट गया? हाँ, लौट गया था, मखा ठल्ली हूँ, कम काम तो सै कोन्या। काम तो घणा ही फैल रहा सै। ना, कड़ै काम सै, वा खेती बाड़ी सै, वा न्यू राम भरोसे है। घर का थम करो ए सो, बता मन्नै के काम है? घर के और भी बहुत काम सै। तन्नै तो ये काम कोनी करे, यो छोरा कित्ता हो गया? अरे, यो सारा संगत का असर सै। वा न्यू कह रहा, खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदल्या करे ना, वो एक काम हो रहा है। यो दारू पीवणिया गैल रहे है, तो दारू पीणी सीखेगा। दारू पीवै आड़े तक तो ठीक सै, इब और भी काम करण लग गया यो। और? और के मर्डर कर दिया इसने? ना मर्डर करया तो कर देगा, अर नहीं तंग आईड़ी बहू कहेंगे चुपचाप के आप मर जाएगी, वो मर्डर बरगा ए काम सै। अरे स्याणी, के कर दिया, क्यों मेरा टेंशन करे है? साफ साफ बताओ ना। टेंशन तो मेरे भी हो रही सै, उस बहू कानी देख्या कोनी जांदा, उसकै मार राखी सै। अर वा साफ नाटगी, न्यू बोली थारे बेटे नै किमे ना कहियो। देख ले, वा तो इसकी बातां दाबे सै, अगले के मैं ना लोग हंसाई होवेगी, अर यो समझ ना रहा, कित सै वो इब? स्याणा, और किमे ना कहिए, कदे उस बहू के फेर मारे। अरे तो फिर न्यू सारे कुणबे नै पीटता हांडेगा के? इब बहू कै मारी सै, तड़कै हमनै पीटेगा। बराबर का हो रहा है, ऊं कानी हाथ कर देगा तो भी शर्म उतर जाएगी। तो के करूं तो, के मैं करूं कि ना, अक इसनै खुला सांड छोड़ दूं? बिना पिए समझा के देख ले। बिना पिए के मिले सै कदे, 24 घंटे घूंट मारे रखे है, बेरा ना। ना, न्यू बता तू हमनै, तू घणा खागड़ पाक रहा है के? अक मन में होगा उस सब हाथ ठा देगा। का बात ठा दिया बाबू मन्नै? तेरे बाबू की कसर है, इस पर उठा दे। क्यों बावली बात करण लाग रे माँ खामखा? बावले तो बना देगा बेटा तू हमनै। मन्नै के बना दिया थम बावले? ना मैं काम करण लाग रहा अपना। हाँ, इसे काम करेगा ना तो घर का नक्शा जरूर बदल देगा तू। उस बहू कै कोनी मारी तन्नै? कौन कहे बाबू मन्नै मारी है उसकै? खामखा नाम लगाण लाग रे। खामखा हम और किसे का नाम ना लगाते। रुक जा, बहू नै बुलाऊं तो तेरे मुंह पे बुझवाऊंगी। ए दिव्या, उरै आइए बेटी। हाँ माँ। बेटी, सच्ची सच्ची बताइए, इसने तेरे पर हाथ ठाया था ना? क्यों आँख काढ़े न्यू? मन्नै का क्या काढ़े माँ? बता, मन्नै तेरै मारी सै? तो चुप चला बैठे रह। बेटी, किसे तै डरण की जरूरत ना सै, हम बैठे सां। बता, ठाया था ना इसने तेरे पर हाथ? नाटण लाग रही है ना बाबू, क्यों खामखा बात बढ़ाण लाग रहा है? हाँ, मारण लाग रही रे वा, नाड़ मारण लाग रही। तो घणा। हाँ भाई, हाँ, आऊँ हूँ, थारले कुएं पे। हाँ, यो आया बस, 10 मिनट में आया। कित जागा इबे? हम ही तेरे के कुएं पे जाऊंगा और कित जाऊं था? उनकी लाइन बदलवा के आणी है। वो आप बदल लेगा आपकी लाइन, तन्नै कोई जरूरत ना सै, ठीक है? किसी बावली बात करण लाग रहा है बाबू, वो अपनी बदलवा गया था। अरे अपनी ना बदलवानी हमने किसे पे, तू घरां रह, मैं बदल दूंगा। मैं आपे संभाल लूंगा खेत का काम। थम घरां रहो। बतेरा संभाल के भीतर पड़ ले। तेरे भरोसा छोड़ के तो हमने गलती कर दी। मैं ही ठीक था, कम तै कम एक आध लाइन बदल दिया करता, वाए बहुतेरी थी। हाँ, मैं लाइन बदलता ए कोनी, खामखा गले पड़न लाग रे थम। कसर ए कोनी बेटा। ठीक सै। अरे तेरे ताईं कह दी कोन्या जाणा। मैं तो जाऊं हूँ, अर मन्नै काम संभालना है। थम अपना आराम करो, थमने रोटी पाणी बना है ना, आराम तै खाओ। जा तो उरा नै सुण ले, जे उम्मीद गेल पाग्या ना तो डंडे गेल लेंगे दोनों जने, देख ले। देख ले, यो वो छोरा है जो कदे म्हारे स्यामी ना बोल्या करता, और आज म्हारे तै ऊपर को होके सारे काम कर रहा है। इब तो सारे काम करे स्याणा यो, स्यामी भी बोले सै, नशे भी करे सै, अर बहू नै भी पीटे सै। अरे, के ढंग करा हुआ आज? के हो गयो? ये तीसरी बोतल मंगवा ली, किमे खाण का खुण का मंगवा ले यार। खाण को के मंगवाया था खाण को तने? मैं तो कहा था बढ़िया मंगवाऊंगा, पनीर खुआने की कहा था। पनीर, हाँ, वो लेके आओ भाई, कह रखी है, रुक जा। नशा होता जा है भाई, मंगवा के मैं। भाई, पनीर ला दिए। खाण को तो दे यार। तन्ने बोल्या भाई वो पनीर, वो बेरा ना कद ल्यावैगा। अरे तू ये कह्या करता, दारू पीणी है, नमक गेल भी ले ले, ले। बस, बस। ते भाई कसम, एक एक नंबर की चीज खुआवै तू भाई। मौज कर दूँ, टेंशन मत ले। पर भाई, मेरा अमित नशा होता हुआ है, तो चल घर ने हो रहा है खाणा पीणा, और तू न्यू कर, ये चाबी दे मोटरसाइकिल, मैं ले चल लूँगा। रुक, इब्बे तो या बच रही है, एन खाली करके चल लांगे। भाई, समझा कर कुछ यार। ना, ले, दो और बनेगा बस। यार। आराम से। रोक, रोक। की कर रहा है तू यो? जा, मैं घाल लूंगा, बखेरन लाग रहा है। भाई, सही हो गया, मैं तन्ने ठीक हूँ, चल, चल लेंगे। यो पी पहले इसने। चल भाई, घणी होगी रे। चल भाई। चाबी दे भाई। भाई, चल, मैं चलाऊँ मोटरसाइकिल। मैं ले चल लूँगा तन्ने भाई पे विश्वास कोनी के? देख, विश्वास वाली बात को ना भाई, मैं चलाऊँगा मोटरसाइकिल। मैं ले चल लूँगा भाई। ना, ना, मैं। अरे भाई, ले, चाबी दे। अरे, मैं चलाऊँगा। हाँ, मैं ले चल लूँगा यार। तू मेरे भाई ना है? तू मेरे भाई कौन? चल तो भाई, चल। रुक जा। अरे, आराम से भाई जी ना। चल भाई। रुक जा। चल। हाँ। चाबी तो लगा लूँ, रुक जा। चल रे। अरे, स्टैंड तो हटा ले, रुक जा। ना चल, मैं ले चल लूँ भाई। नशा ना हो तेरे भाई, ले चल लूँ, मैं ले चल लूँ, चल। मैं चलने दे। बाबू, यो सब के हो गया? अरे भाई, यो कित तू अचानक क्यूकर? बाबू, ये तो मन्ने बुलाए हैं फोन करके। हाँ बाबू, पूनम का फोन गया था, न्यू कह थी जनक दारू पीण लाग गया और भाभी गैल मारपीट भी करी है। हाँ भाई, दारू भी पीण लाग गया। और आज आज नहीं, कई दिन हो गए उसने पीते ने। तो मेरे धोरे फोन करके तो बताते, मैं समझाता उसने। अरे बेटा, हमने सोची तेरे ताईं भी क्यों टेंशन दी। हाँ देवर, हमने और माँ बाबू ने वो खूब समझा लिया, और जितनी उसने कहो हो ना, वो उतनी तामस तारे है मेरे पे। पर बाबू, पहले तो ना पिया करता, न्यू क्यूकर पीण लाग गया? अरे भाई, संगत में ही सीम पड़ गया भाई। वो रामस्वरूप वाला छोरा कोनी अमित, उसकी गैल रहण लाग गया। अर वो तो कदे तै दारू पीवे सै, सिखा दी जनक ताईं भी। इब कित सै फिर? जा रहा है भाई, उस्से गैल जा रहा है। अर ना माने, नाटा दे बतेरे। इसी लत पड़ रही है देवर, उनका तो दिन का बेरा ना रात का, दो दो दिन घर ने कोनी आवे, बिना रोटी खाए बाहर डोली जाए। भाई, हमने तो बेरा ए कोनी कित रहवे। किसका आ गया? बेरा ना, नया है। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? जी, जनक का एक्सीडेंट हो गया, यो सिविल हॉस्पिटल में है, तावले आ जाओ आप। हाँ जी, जनक? क्या हो गया बाबू? अरे, जनक का एक्सीडेंट हो गया, हॉस्पिटल में है। थाम अड़े रहो, मैं जाऊँ। चल बेटा, तू भी चल मेरी गैल। माँ, ये सब क्या हो गया माँ? बेटी, के बतावां, उन्हीं सिर पर नाचे सै। नाटते नाटते गया था सवेरे। मैं थारे ते भी कहूँ थी, मत कहा करो किसी भी। हे बेटी, किमे ना कहा, उसे के भले की सोचां थे। अक बेटा, अच्छी चीज कोनी है, नशा ना करे, घर में राड़ जगे और खर्चा हो देश तै घणा। बेरा ना किसी हालत में है माँ। कोई बात नहीं, भगवान सब ठीक करेगा। देख लिया बेटा, दारू पीण का के नतीजा हो गया, मौत के मुंह में तो आया सै। अर हम सौ बै समझाया करते, सारे घर का नै समझा लिया, पर तेरे एक भी बात पल्ले नहीं पड़ी। आखिर में अनहोनी होई, जब भी समझ में आई, इब भी सुधर्या, इब भी डट्या। ये तो भला घर की बहू थी, हैं, तेरी मार खाए गई। अर ना और सी हो तो छोड़ के चली जाए, हैं? अरे तू लुगाई पै हाथ ठावै सै, अर या बेचारी देख, तेरी गलतियां नै कितनी दाबा चित्थी करै सै, तेरै बिल्कुल भी परवाह कोनी रै। अरे भाई, पूरा गाम तेरा नाम ले रहा है अक जनक के गैल वो छोरा पी के मोटरसाइकिल पे गया था, जद मरया। सोच, दारू पीणी, कितना बड़ा कलंक लाग गया तेरे ऊपर। दारू पीणी उसने सिखाई तेरे ताई, नाम तेरा बदनाम हो रहा गाम में। माणस माणस म्हारे ताई कहै सै अक इसका छोरा तो शराबी बन गया, लुटावण लाग रहा है घर नै, फलाणे धोरै बैठै सै। अर घर दारू पियां तै चालै है तो मैं भी पीण लाग जाऊं भाई, दोनों भाई साथ बैठ के पीवांगे। अरे यो भी तो सै, इस धोरै तो महीने आले दिन तनख्वाह भी आवै सै, जै यो चाहवै तो यो तो रोज पी ले। ना बेटा, हम ना रोकां, म्हारा रोक्या के तू रहवै। देख ले भाई, इब भी समझ जाएगा तो भी घणी जिंदगी पड़ी सै। बाबू, गलती होगी मेरी, मन्नै थारी बात ना मानी। आज पाछै इसे कोई काम ना करूंगा। जाती थारा सिर नीचे झुकै शर्म के मारी। इब के नीची नाड़ होगी बेटा, जो बदनामी होणी थी, वा तो हो ली। पूरे गाम में नाम कढ़वा दिया तन्नै। इब चाहे पी, चाहे छोड़, म्हारे तो बस तै ऊपर चली गई बात। अरे, एक माँ बाप का सपना हो सै अक उसकी औलाद उसका नाम ऊंचा करेगी, पर तन्नै तो म्हारा नाम में डबो दिया। हम तो न्यू शुक्र मनावां हां के भगवान टेकी राख दी, तू म्हारे बीच में बैठा है। अर उस परिवार का के करां, एक का तो छोरा था, दीवा बुझ गया उनका, वंश बेल मिट गई, वे क्यूकर जीवेंगे? बाबू, माँ, भाई, मैं थारा सारा ते माफी मांगू हूँ, मन्नै माफ कर द्यो, मेरी आखिरी गलती थी। अरे थम ज्यूकर कहोगे ना, उस तरह चालूंगा मैं, कोई भी गलत काम ना करूँ, बस मन्नै माफ कर द्यो। ठीक सै बेटा, इब भी समझ जाएगा तो भी बहुत बड़ी बात मानां हां। बेटा, दारू पीणियां के कोई झंडे ना बांध्या करै, अर शराबियां के बालक कटोरा लेके न्यू साग मांगदे हांड्या करै घर घर, दो टेम की रोटियां का भी जुगाड़ ना होवै। अर या मीठा जहर सै, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा शरीर में रमै, अर एक दिन आदमी खत्म हो जाए है। मेरे सब समझ में आ गया, इसी कोई गलती ना करूँ मैं इब आगे तै। ठीक सै बेटा।